नाज़नामी न्यूज़ में ख़बर सिलसिलो जारी तव्हांखे मुंबई मां ख़बर ॾींदा हलूं त बॉलीवुड जी मशहूरु फिल्म बजरंगी बाईजान में मुनि जो किरदारु निभाईंदड़ हर्षाली मल्होत्रा खे नेशनल अवार्ड भारत रत्न डॉक्टर अम्बेडकर सां नवाज़ियो वियो भारतीय मीडिया मूजिबि नव जनवरी ॿ हज़ार ॿावीह ते हर्षाली खे फिल्म बजरंगी बाईजान में शानदार अदाकारी ते भारत रत्न डॉक्टर अम्बीबेडिकर अवार्ड महाराष्ट्र रियासत जो गवर्नर ॾिनो हर्षाली इंस्टाग्राम ते पोस्ट कंदे सलमान ख़ान ऐं फिल्म जे डायरेक्टर कबीर ख़ान जा थोरा અને આ એવોર્ડ બની જ નાલે કયો વાઝ રહે તારશલી મલોતરા ફિલ્મ બજરંગી ભાઈ જાન મે મની જો કિર્દાર અદા કયો હો એ પેજી બેતરીન અદાકારી સ સબની દિલ્યુ કટીઓ હૈ ઓ ઇન ફિલ્મ મે કતરીના કપૂર આઈ નવાઝુલ્દીન સિદ્દીકી બ એમ કિર્દાર નિબાયો હો મઝીદ ખબરો ઓર તફસીલાત કે લિયે વિઝિટ કરે અમારી વેબસાઈટ www.awami-newshd.com